अगर आप भी चाहते हैं धनिया म्यूजिक की ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे इस चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। धनिया रिकॉर्डिंग स्टूडियो पोखरिया नेपाल। शादी के ससुरा में गइल तोरा के छोड़ी पिया के भइल, अब काहे राह जो हतारी रे साला लेके फोटो काहे रोवतारी रे साला रतिया में बबो नहीं सोवतारी रे। शादी के ससुरा में गइल तोरा के छोड़ी पिया के भइल, अब काहे राह जो हतारी रे साला लेके फोटो काहे रोवतारी रे साला रतिया में कबो नहीं सोवतारी रे साला रतिया में कबो नहीं सोवतारी रे सोवतारी रे साला रतिया में कबो नहीं सोवतारी रे। लड़की के जात रे भाई बाड़ा बाड़ी संचालू रे बाड़ा बाड़ी संचालू रे। लड़की के जात रे भाई बाड़ा बाड़ी संचालू रे, सारा पैसा खाके बना के जातारी सन लालू रे। सपना देखा के दिलवा दुखा के, सपना देखा के दिलवा दुखा के, तो वो काहे फोन पर तारी रे साला लेके फोटो काहे रोवतारी रे साला लेके फोटो काहे रोवतारी रे साला रतिया में कबो नहीं सोवतारी रे सोवतारी रे साला रतिया में कबो नहीं सोवतारी रे। राइटर मुंह से मुन्ना जी कही तो हसे समझाई हो, तो हसे समझाई हो। राइटर मुंह से मुन्ना जी कही तो हसे समझाई हो। दीपक तोहरा से हम देत बानी बताई हो। गइलू रोवा के सपना देखा के, गइलू रोवा के सपना देखा के, तब काहे पीछा पड़तारी रे साला लेके फोटो काहे रोवतारी रे साला रतिया में कबो नहीं सोवतारी रे। शादी के ससुर में गइल तोरा के छोड़ी पिया के भइल, अब काहे राह जो हतारी रे साला लेके फोटो काहे रोवतारी रे साला रतिया में कबो नहीं सोवतारी रे। धनिया रिकॉर्डिंग स्टूडियो पोखरिया नेपाल।